जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत हे मोर ब्लॉग श्रेया पात्रे। आशा करत हूँ कि आप मन बढ़िया स्वस्थ मस्त हो, मैं भी बढ़िया स्वस्थ मस्त हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, हमर एती बर देख सकत हो बहुत ज़्यादा धूप करत हे। अब 3 बज गे संगवारी हो, तेन में देख सकत हो कतना ज़्यादा धूप हे। आन दरी तो संगवारी हो 3 बजे एकदम से शाम हो जाए, लेकिन अभी बहुत ज़्यादा धूप करत हे, ऐसे लगत हे 12 बजे हे। और संगवारी हो, आज हमर बर पूरा ना जतना सारा छोटे छोटे पेड़ पौधा हे, फूल वगैरह, ते मन ला मैं लगाहूँ संगवारी हो यहाँ दे। तो चलो आप मन हमर मिनी वीडियो में, मतलब कि ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, एक बार देख सकत हो, मैं एला उखाड़ के ले जाथों, काबर कि मैं सब जगह लगाहूँ करे से। तो संगवारी हो, मैं एला उखाड़त हूँ। यहाँ दे। तो संगवारी हो, इतना सारा उखाड़े, पहले इतना मैं लगा लेती, तो पहले मैं लगाहूँ संगवारी हो। तेरे में बड़े बड़े होके दुनिया में। तो पहले अच्छे से मैं लगा लेती। तो संगवारी हो, मैं उखाड़े हूँ। ये दे अतका सारा उखाड़े संगवारी हो मैं ह। तो मैं ह एला लगाए बर जाथों संगवारी हो, तब तक आप मन ह मोर ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, ये दे मैं एक फूल एक पास लगावत हूँ, एक पास संगवारी हो, तो शोपीस अउ पेन लगे, मैं एला कुछ नहीं लगावत हूँ। ये दे संगवारी हो, लगावत हूँ। संगवारी हो, एक पास लगा, मैं जात हूँ दूसरा जगह, तो हम लगे संगवारी हो, मैं दूसरा जगह लगाए बर जात हूँ। तो मैं सब्बे पेड़ पौधा ला, मतलब कि सब्बे फूल ला लगा चुके हूँ। अउ हमर एती बर के मौसम ला अपन देख सकत हव, अतना ज़्यादा धूप करे हे अउ अतना ज़्यादा हवा करत हे संगवारी हो, का बताओं, पूरा पेड़ पौधा मन ह हिलत हे संगवारी हो, देख सकत हव, ये बहुत ज़्यादा हवा करत हे। अउ ए पास मोर दादी मन ह खेलत हे तिरी पासा, ए देख सकत हव, ए मन ह एदे तिरी पासा खेलत हे। ए दे संगवारी हो, मोर दादी जी मन। ए दे माँ काई। अउ संगवारी हो, मोर एक झन दादी ओ पास बइठे हे, एक झन दादी ह खेलत हे। अउ हमर घर संगवारी हो, देख का बोलथे तेन ला सुखोए हे यही पास, ए दे देख सकत हो। ए काय मसरी धुन, मसरा धुन ओकरी कहिथे, तेकर ए जते संगवारी हो डारे हे, ए दे संगवारी हो मस्त। अउ संगवारी हो, ऐसे लगत हे आज बहुत ज़्यादा बारिश होही, अउ लेकिन कस के घाम करे संगवारी हो, गरजत भी हे अउ धूप भी करे हे अउ हवा भी करत हे, सब कुछ। बस पानी नहीं गिरत हे संगवारी हो, अउ बरसात के दिन हे तब भी से पानी नहीं गिरत हे, अउ हवा बहुत ज़्यादा करत हे, मस्त लगत हे। ए दे संगवारी हो, अउ हमर सब गरुवा मन ह एती बर एदे बंधाए हे। एहा दे मैं मोले दे संगवारी हो, हमर ना मतलब कि बारिश नहीं होते तो पूरा खेत में सूख दी, तब बोर ला चालू करें। त ए पास के नाली दे संगवारी हो, पानी जावत हे। एहा दे। अउ संगवारी हो, काकर काकर डहर अभी पानी नहीं गिरत हे, आप मन ह कमेंट में जरूर बताहा। हमर एती बर संगवारी हो, बहुत दिन हो गए, एक हफ्ता असन नहीं गिरत हे पानी ह। तो संगवारी हो, मैं ह ना अपन ब्लॉग ला समाप्त करत हूँ। अगर आप मन ला मोर ब्लॉग अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर कर दहा।